अइसने आप मन ह सपोर्ट करत रहू तो मैं अब्बड़ अकन स्माइल करते रहूँ, करते रहूँ, करते रहूँ। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज हरे कृष्ण जन्माष्टमी, तो कृष्ण जन्माष्टमी के आप मन ला बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। अउ संगवारी हो, आज हरे 7 तारीख, अउ 7 तारीख के ही मनावत हे, 6 के भी तिथि रहिस हे, लेकिन सब 7 तारीख के मनावत हे, तो हमरो गांव मोहरा में 7 तारीख को ही मनावत हे। तो फिर मैं सुबह कन एकर सेती ब्लॉग ला शुरू नहीं करे हंव, मोर तबीयत खराब रहिस हे, अउ अभी शाम कन 7 बजे ना मोर सिर ह, मोर माथा ह पिराना बंद करिस हे। त ये दे मैं तैयार वैयार होके ब्लॉग ला शुरू करे हंव, ताकि पूजा भी कर सकन अउ ब्लॉग भी कर सकन, अइसे कहिके। अउ ब्लॉग शुरू नहीं करते त मैं तैयार नहीं होते संगवारी हो। ब्लॉग के सेती मैं ज़्यादा तैयार होए हंव। तो ये ह उही वाला साड़ी हरे, जेन ला मोर डेढ़सास दे हे, छोटे वाली मल्दी वाली ह। तो मोला बहुत पसंद आइस हे साड़ी ह, लेकिन एकर ब्लाउज ला सिलवाए बर दे हंव, अउ सिलाए नहीं हे, तेकर नाम से लाल वाला ब्लाउज मैं पहिने हंव। तो कइसे लागत हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। अउ ये हरे डीप फ्रीजर, केक रखाथे ओमा, तेकर नाम से। तो संगवारी हो, मैं हा भगवान के एको कन तैयारी नहीं करे हंव, तो मैं फट से तैयारी कर लेथंव, फट से सेटअप बना लेथंव, कौन जगह पूजा करना है, कैसे सजा के करना है, तेन ला, ओकर बाद आप मन से मिलथंव। तो संगवारी हो, कुछ जुगाड़ तरीका से मैं हा सजा डरे हंव भगवान जगह ला, तो आप मन बताहू कमेंट करके कि कैसे लागिस हे। तो देख सकत हो संगवारी, कुछ इस टाइप के सजाए हवं मैं हा। तो आप मन ल बतात हंव कि ये ह स्कार्फ हरे संगवारी हो, अउ ये ह ब्लाउज के कपड़ा हरे। मोला कुछ नहीं मिलिस, त जेन मिलिस तो ओकर हिसाब से मैं सजा देंव। अउ यहू ब्लाउज के कपड़ा हरे। त अब भगवान ला बैठारथन, श्री कृष्ण ला, ओकर बाद पूजा पाठ करबो। तो संगवारी हो, हमर भगवान ला लाए बर आ चुके हवं मैं कुरिया में। तो फिर ये रहा हमर लड्डू गोपाल, इतु हे, एला हमन जगन्नाथ से ले रहे हन। तो ये वाला लड्डू गोपाल ला लेगबो, तो पाँव पर लेथन पहले। मम्मी, दुबई ला हटा दो। तो देख सकत हो संगवारी हो, चलो। तो भगवान ला सबसे पहली थाली में करके नहवाबो पूरा से, अच्छा से तरीका से। फिर सजाबो भगवान ला, नवा कपड़ा पहिनाबो, ओकर बाद भगवान के आसन में एला रखबो। तो संगवारी हो, मैं सब तैयारी ला लान लेथव, तैयारी जेन जेन करे हव तेन चीज मन ला, ओकर बाद भगवान के पूजा करबो। तो संगवारी हो, सब चीज तैयारी वैयारी हो चुके हेवय, तो फिर भगवान के कपड़ा ला बदलबो भी अउ भगवान ला, भगवान के स्नान भी कराबो। तो सबसे पहले भगवान के सभी चीज ला निकाल लेथव, ओकर बाद पंचामृत से भगवान के स्नान करबो, ओकर बाद पूजा पाठ ला शुरू करबो। त एकर कपड़ा ला निकाल लेथव संगवारी हो सबसे पहले। तो एमला थाली में रख लेथव, जेन पुराना हे। भगवान बर नवा कपड़ा ले हवं, कृष्ण जन्माष्टमी हरे ऐसे कहिके। तो फिर तो संगवारी हो, भगवान ला स्नान करवात रहे हव। अउ महाराज, जब शादी होइस ना मोर, त महाराज ह पूजा करवाए रहिस हे, त मैं ह अपन अचरा से पोछे रहे हव भगवान ला नया साड़ी में। त मैं ह आज भी नया साड़ी पहली बार पहिने हव, त मैं अपन अचरा से भगवान ला पोछत हवं। तो हो चुके संगवारी हो हमर लड्डू गोपाल रेडी। तो चलो भगवान ला कपड़ा पहिना लेथन। अउ जेन ये लाहन ना संगवारी हो, एला फेंकना नहीं रहा, एला घर में खाना रहिथे, पीना रहिथे अउ पूरा घर में छिड़कना रहिथे। तो लड्डू गोपाल बर कौन से कपड़ा ले हव? तो लड्डू गोपाल बर नीला कलर के कपड़ा ले हव, सुंदर से। तो फटाक से पहना लेथव। एकर बांसुरी उसरी भी रहिस संगवारी हो, हमर घर ना मिट्ठू हो ना पूरा चढ़ चढ़ के सब लोग टोर रहे। तो हो गए रेडी भगवान। हाँ, अब भगवान में ये वाला पुराना, मतलब कि वो वाला मुकुट ला पहने रहिस हे। अब मेहा कुछ नया वाला मुकुट पहनाहूँ, तो फिर ये वाला ला मैं पहनावत हूँ भगवान ला। तो पूरा मुकुट ला पहनावत पहनावत 2 मिनट लाग गे, गिरते रहिस हे, तो हो गे। अब मयूर पंख ला लगा देत हूँ, ए मेर नहीं लगत, एकर सेती एती लगावत हूँ। अब भगवान के आसन में भगवान ला बैठा देबो। तो जनोई भुला गे पहनाए बर। तो फिर बोलो लड्डू गोपाल की जय, वृंदावन बांके बिहारी की जय। भगवान के छोटू से हार पहनावत हूँ, भगवान की बंसी। चल चल जल्दी आ। संगवारी हो, के भगवान ह सज धज चुके हे, तो आप मन ला जूम करके दिखावत हूँ। अब भगवान के पूजा शुरू करबो। तो संगवारी हो, आप मन ला सब ला पता होही कि भगवान श्री कृष्ण ला माखन बहुत ज्यादा पसंद रहिस हे, एकर सेती मम्मी हा बिलोइस हे शुद्ध, तुरंत ताजा ताजा। तो भगवान खाही अउ सेवई बनाए हवं भगवान बर, अउ नारियल ला चढ़ा देथन। तो संगवारी हो, आप मन ये मत किहू कि वीडियो बनावत हे, भगवान के पूजा में ध्यान नहीं हे करके, तो पूरा ध्यान हे भगवान के पूजा में। बस येला एक यादगार के लिए मैं ह बनावत हव, ताकि कभी भी आगे पीढ़ी में अगर कोई देखही त ओमन भी जानही कि कैसे पूजा पाठ करे रहिस हे। तेकर नाम से मैं ह वीडियो बनावत हव। आरती के तैयारी करथन, आरती करबो, दिया विया जला लेथन। हे गोपाल। तो संगवारी हो, हो गे पूजा पाठ संपन्न। तो देख सकत हो, हमर लड्डू गोपाल माखन खाथे। देखो, माखन खाथे हमर लड्डू गोपाल ह। कौन कौन माखन दे हव लड्डू गोपाल ला, कमेंट करके जरूर से बताओ आप मन ह। वो अब खाना वाना खाबो, ओकर बाद आप मन से मिलथव। तो संगवारी हो, मैं ह खाना खा चुके हव, मम्मी ह खात हेवय। मैं ह जल्दी खा डरेंव, एके ठन रोटी खाए हव तेकर नाम से। अउ देख सकत हव, मीठी कैसे तू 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 रागे माँ कर खाए बर। मतलब मीठी तो मोर चहेती है, लेकिन माँ बिना ओकर पेट नहीं भरे। कमरछठ के दिन न संगवारी हो, माँ खाना नहीं खाइस हे, अउ मैं ह खाए हव खाना, त मीठी ला मैं खाना दे हव ना, तो एक दो कौरा बस खाइस हे अपन नेह में, ओकर बाद खाबे नहीं करिस ना। अउ ये दिही त खाही, अउ प्लेट में जा जा खाही। ओ मीठी। हाँ, अउ जैसे मैं अउ मम्मी अगर रूम में चल देबो ना, त रूम में चल दी, ऐसे टाइप के है। जेन जगह हमन जाबो, तेन जगह। एक बार का होइस हे, एक बार सांप निकल गे रहिस बारी कोती, त हमन ह तीन चार झन रहे होबोन घर में, त हमन दर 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 बाहर चल दिया, त ये पीछू पीछू आ गे। कहूँ वैसने हमन ह ना गर्मी के दिन में ना संगवारी हो बाहर में बैठन, जब मोर शादी नहीं हो रहिस हे, त ये ह बाहर में आ जाए, ऐसे टाइप के मीठी हरय ये हा, है ना मीठी? अउ ना जैसे कि हमन ह, मैं अउ मम्मी भैया तीनों कोई चिल्लिक चिल्ला हो जाबो ना, त ये केर केर चिल्लाही, जना ना ये ककरो पक्ष लेथे तइसे कर। बहुत चालाक अउ चतुर हेवय हमर मिट्ठू ह, अउ सब समझही, बस बोले नहीं, है ना बेटे? अरे हो, जैसे कुछ भी खात रहिबे, अगर पेट क्यों ना भरे रहे, कुछ भी खात रहिबे ना, तुरंत टपकही, तुरंत। अउ जैसे दोपहर में ना खाना खाए बर ना मम्मी पूजा करके खाना खाथे, त एहा देखत रहिथे पूरा, कब आही मम्मी ह त दिही कहिके। अउ जैसे ही माँ ह किचन में जाही खाना निकाले बर, ओकर चिल्लई चालू। केर, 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 केर। रित्ता नहीं रहा है ओकर। मैं पूछथंव, हाँ। मीठी ला खाना खाबे कहिके? हाँ। त हाँ बोलो बेटा, ऐसे बोलथंव। त हाँ, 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 ऐसे बोलथंव। माँ ला लगत कि मैं ना हिंदी में, मीठी से हिंदी में ही बात करती हूँ। तो संगवारी हो। हिंदी नहीं कर रही बात। तो संगवारी हो, माँ ना हमेशा मीठी से हिंदी में ही बात करथे, तेकर सेती वो बोलत बोलत हिंदी में बोलत हे। अउ आप मन देखे भी हो। छत्तीसगढ़ी में कहाँ बोलथों? हाँ, नहीं बोला। अउ आप मन खुद ब्लॉग में देखे हो कि ना, मैं ह भी बीच बीच में कर कर हिंदी में बात करथों। पता नहीं काबर हमर मन से हिंदी ही निकलथे के लिए। ए ना एक तरह से हमन ला लइका लगथे ना माँ, नानचुक लइका, एकदम लाडली टुरी है, बहुत लाडली है, होशियारी मारथे बहुत। अउ ओमन मन के तो रोटी नहीं खाए तो भात चावल बनाथों एकर बर। हाँ, अउ जैसे मम्मी भूख लगही, मीठी काला खाही। हाँ, मम्मी ह जैसे कि रोटी ही खा के रही जाहूँ, वैसे सोचथे ना, तने एकर याद आ जाथे, तने एकर बर भात बनाथे, मतलब वो खाथे माओ हा, त मतलब मेन एकर बर दोपहर में भात बनथे। बहुत लाडली हो गए है आजकल ह। तो ना, ए ना जब 30 दिन के रहिस हे ना, वो एकदम छोटे से रहिस हे, मैं आप मन एमा ना फोटो डाल दूँ एक ठो, आप मन देखो कितना छोटे रहिस हे। अउ ओला ना एकदम हमन हा यही साल में ऐसे तोप तोप के रखन, पूरा दिन भर तोपा जाए ऐसे टाइप से। अउ ना वो दुकान वाला हा बोले रहिस हे कि एला ये खवाना है कहिके दाल, लेकिन हमन शुरू दिन से ही ओला केला उला खवाए ल धर ले, मतलब जेन भी फल रहे ना घर में, सब ला खवावन, भात उत भी चालू कर दिया, तब ले एहा बहुत ज्यादा चंगा है भाई। अउ अंगूर इतना प्यारा है, कल इतना प्यारा है, अगर मुंह में दे जगह रख देबे ना, तो ये जगह ले निकाल के लेग देथे, ऐसे टाइप के हेवय, मीठी है। देख सकत हव, मम्मी संग खात हे। अउ जब सुबह करना भैया खाही ना, त भैया करा आ जाही खाए बर, अउ मैं खाहूँ त मोर करा आ जाही, सब करा चल देथे, मतलब जेन भी कुछ भी खाही त। हाँ, अउ सुबह कन रोज चिल्लाही, चिल्लाही रोज। क्या करी मीठी, अच्छा लग रहा है? पेट नहीं भरा क्या? भातू नहीं है, भातू नहीं है, कहाँ जा रही है? हो गया मीठी? कहाँ, कहाँ? मैडम साहिबा सोने, हग्गू कर रही है, हग्गू। हग्गू। तो संगवारी हो, आज फिर से आप मन के कमेंट ला पढ़े बर आ चुके हवों मैं हा। अउ आज मैं थोड़ा सा मीठी के बारे में आप मन ला बताए हूँ। अगर आप मन ला अच्छा नहीं लगिस होही तो आप मन काट भी सकत हो। तो सबसे पहला कमेंट हेवय आज रुचि वर्मा के, वो कहाथे, "तोर ब्लॉग्स नहीं आए बहिनी, अगोरत रहिथव," कहाथे। तो धन्यवाद रुचि बहिनी कि मोर ब्लॉग के अगोरा करत रहिथस, तेके लिए बहुत बहुत धन्यवाद। पहला ऐसे कमेंट आहे जेन हा कैसे नहीं आए कहिके पूछत हेवय, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, मोला बहुत अच्छा लागिस हेवय। राखी निषाद कहाथे, "नाइस लुकिंग," धन्यवाद। लता ठाकुर, "वेरी नाइस बहन," धन्यवाद। लता ठाकुर कहाथे, "आप दोनों की जोड़ी बहुत अच्छी है, भोले बाबा हमेशा खुश रखे।" एकर लिए बहुत बहुत धन्यवाद बहिनी कि आप मन मोले बहुत अच्छा अच्छा बोलथव मोर अउ मोर पति के लिए, हमर जोड़ी के लिए, ओकर लिए बहुत धन्यवाद दिल से। आप मन के भी जोड़ी ला भगवान हा अच्छा से रखे अउ खुशी से रखे। शशि शर्मा कहाथे, "जय माता दी।" एह महाता पहुँचानी वाला ब्लॉग में कहाथे, तो जय माता दी। आस्था कुजूर कहाथे, "सच बोल रहे हैं दी, कमेंट बहुत दिन बाद करी हूँ, कुछ काम में बिजी हो गई थी। शादी नहीं हुआ है भैया का और पापा नहीं दिखते हैं दी। Nice video the, from Ambikapur." तो मैं हा बोले रहे हूँ कि आस्था कुजूर कमेंट नहीं करे, बहुत दिन बाद करे करके, तेकर नाम से वो बोलत हे, बतावत हे, मैं बिजी रहे हूँ कहिके। हाँ, तो भैया के अभी शादी नहीं होए, 1-2 साल के अंदर अगर जल्दी से हो जाही, भैया बर लड़की खोज दो अपना, भैया करने वाला है शादी। तो पापा नहीं दिखते हैं, तो पापा नहीं दिखे संगवारी हो, काबर कि पापा के 2013 में ही स्वर्गवास हो गे रहिस हे। शशि शर्मा कहाथे, "जय माता दी।" जय माता दी। शशि शर्मा ही कहाथे, "बहुत अच्छा बनाती हो जी वीडियो आप।" ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। अउ हर वीडियो में मोला कमेंट करथे, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद, मोला बहुत अच्छा लगथे। एके एडिट कहाथे, "कमेंट पढ़थस त सुन के अच्छा लगथे दीदी, मैं वीडियो ला फिर से रिवर्स करके फिर सुन लेथों।" धन्यवाद एके, तोर का नाम है, फुल नाम बताबे जरूर मोला, अउ कहाँ के हरस जरूर से बताबे ते, हाँ, ठीक है। ओकर ले बहुत धन्यवाद कि रिवर्स करके तेहा सुनथस तेकर लिए। लक्ष्मी वर्मा कहाथे, "जब नया नया शादी होता है तो मम्मी पापा के घर जाने के लिए जल्दी कोई कार्यक्रम या त्योहार के अगोरा करव मैं।" हाँ, तो शादी के बाद वैसे ही लगथे, मतलब कि कुछ ऐसे काम रहितिस त मैं ह मइके चल देते करके। तो ये बात सही बोलत हस बहिनी, अउ यही कहाथे, मैं वो दिन ला नहीं भुला पाऊँ कभी भी। मायके में तो साड़ी पहने का मन ही नहीं करता, है, क्योंकि ससुराल में साड़ी पहन के बोर हो जाते हैं। तो सही बात हरे, एकदम परफेक्ट बात हरे। घर में ना, अपन घर में ना, मतलब कि अपन तो दोनों घर हरे, लेकिन मइके में ना साड़ी उड़ी पहिने के मन नहीं लागे, एकदम बिंदास रहे के मन लगथे। तेकर सेती मैं बिंदास रहता हूँ, मोर घर के मन भी पूरा बिंदास है, मोला कोई दिक्कत नहीं, मोर घर के मन ला भी कोई दिक्कत नहीं है। मिट्ठू मेरे को पसंद है, जहाँ हम किराए में रहते हैं, यही चाची के यहाँ का मिट्ठू बहुत अच्छा बात करता है। लेकिन हमर मिट्ठू बात नहीं करे। आप मन जरूर से कमेंट करके बताहू कि हमर मिट्ठू कैसे बात करही, तेला बताहू आप मन ह, तहान मैं ह वो तरीका ला आजमा के देखहूँ। यूट्यूब में बहुत कन देखे हव, लेकिन वो कोई काम नहीं करत हे। मिट्ठू बोलता है मम्मी, रोटी रोटी, गुड मॉर्निंग और पापा, दीदी सब बोलता है। अच्छा, शशि शर्मा कहाथे, बैंक ऑफ बड़ौदा के पास है आप लोग का दुकान जी, बहुत अच्छी है। तो धन्यवाद। हाँ, हमर मन के दुकान है बैंक ऑफ बड़ौदा के पास हेबे, आप मन एक बार जरूर से आके देखू। शशि सीजी व्लॉग्स कहाथे नाइस, धन्यवाद। संत यादव कहाथे हस्बैंड का करथे दीदी? तो एकर जवाब ला मैं पहली से दे चुके हव सवाल जवाब वाले वीडियो में, तो ओमा जाके देखव। संतोषी साहू कहाथे दीदी आपका इयरिंग डिजाइन बहुत ही सुंदर है, कितना पड़ा? त मोर कान के ह जेन सोना वाला है, ओ ह पड़े हेबे 80 से 95 हजार के बीच। अब दीप्ति माटेका कहाथे नाइस, धन्यवाद। प्रबोध गेमर्स कहाथे वेरी नाइस, thank you. ए मोर दीदी हरे, जेन कमेंट करे तेन ह। रुचि वर्मा कहाथे आज के वीडियो में बहुत अच्छा दिखत हस बहिनी, अउ धन्यवाद बहिनी मोर कमेंट ला पढ़े बर। धन्यवाद रुचि बहिनी, अउ अइसने कमेंट ला मैं हमेशा आप मन के सबके ला पढ़त रहूँ, कमेंट करते रहू आप मन ह। तेजस्वनी कॉर्नर हार्ट बनाए हे, ओकर लिए बहुत धन्यवाद। दिल बनाए हे, ओकर लिए बहुत धन्यवाद। अमित निषाद, नाइस वीडियो, धन्यवाद। लक्ष्मी वर्मा, कमरछठ का उपास तो ससुराल में रहते हैं ना, पहले उपास को आप नहीं रहे होगे उपास क्योंकि लॉन्ग है, आप नहीं रहे होगे उपास क्योंकि लॉन्ग है। तो हाँ, ओकरे नाम से मैं हा उपास नहीं रहे हूँ। और सियान हो के बाद शरीर में बहुत परेशानी आ जाता है। तो हाँ, मोर बबा के ना जब उ सियान होइसे तो ओकर ना पुनरागमन होइसे, मतलब कि जेन बचपना वाला जिंदगी रहिथे ना, वो बबा के वापस आ चुके रहिसे। वो करीब 3-4 साल तक रहिस बचपना बबा के, मतलब एकदम लइका ही बन चुके रहिस बबा ह। अउ ना ओकर से पहली ही, मतलब आज से करीब 15-17 साल हो गए होही कि बबा के कान थोड़ा से सुनावय नहीं, मशीन वशीन भी उपयोग कर चुके हे ओकर कराए बर, लेकिन वो दर्द करथे या फिर घरघराथे कहिके वो पहिनय नहीं। अउ खैर बबा सियान भी हो गए, तेकर नाम से भी सब होथे। अउ बबा ह हमेशा शुरू से ही, जब से हमन छोटे रहे ना, तब से ही च्यवनप्राश खावत आवत हे, रोज खाथे, सुबह शाम खावत रहिथे बबा ह च्यवनप्राश। ओकर सेती भी मोर बबा ह चंगा हे, अउ ओह हर जगह पैदल चल लेथे, अतका तो हे मोर बबा में। आप बता दिए कमरछठ क्यों मनाते हैं, तो हाँ, मैं बता देंव आप मन ला कमरछठ के बारे में। गजेंद्र यादव, हेलो, I am बरखा, आपके सभी वीडियोस बहुत अच्छे होते हैं, वॉइस भी nice and you are beautiful. कभी दुर्ग आना हुआ तो मिलना। तो जरूर आपसे मिलहूँ, दुर्ग आहूँ ता। और सबके लिए आप ला बहुत बहुत धन्यवाद तारीफ करे तेकर लिए। रजनीकांत शर्मा कहाथे, हैप्पी हल षष्ठी पूजा, नाइस वीडियो, धन्यवाद। अउ फुटू के 100 रुपया पाव हे कहाथे, तो हाँ, रायपुर में भी 100 रुपया पाव हे, तिल्दा में 100 रुपया पाव हे। आज मम्मी तिल्दा गे रिहिसे, त बताइसे कि 100 रुपया पाव हे अइसे कहिके। अउ खैर, हमन ला तो खेत में मिल जाथे, ओकर हमन ला लेके जरूरत नहीं है। शशि शर्मा कहाथे, वेरी नाइस वीडियो, धन्यवाद। आस्था कुजूर, होम टूर कराना दी, तो मैं ह ना दिवाली के पहली पहली पक्का करा दूँ, एकदम 101% हे। शशि शर्मा कहाथे, happy birthday to you aunty जी। तो मम्मी ला बर्थडे के बधाई देवत हे, ओ टाइम नहीं देखे रहिस होही, तभी अभी देख के कहाथे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। रेणुका धृतलहरे कहाथे, वेरी नाइस स्माइल दी, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अइसने आप मन ह सपोर्ट करत रहू तो मैं अब्बड़ अकन स्माइल करते रहूँ, करते रहूँ, करते रहूँ। अउ संगवारी हो, मोर चेहरा हंसमुख हे। अउ जैसे कि अगर कोई ला हंसते हुए देखबे ना, त जेन भी उदासी रहिथे, तेन ह अइसने ही दूर हो जाथे। तो आप मन ला मोर हंसते खिलखिलाते हुए चेहरा पसंद आथे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन भी अपन जिंदगी में मस्त रहो, मैं भी अपन जिंदगी में मस्त रहिहूँ। तो संगवारी हो, इही जगह आज के कमेंट के सिलसिला ला समाप्त करथन। 10 मिनट के कमेंट हो चुके हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।